हेलो, जय श्री राम। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। त भले छिक्का कुरिया म रह ददा, भले खदर के छानी हो, लेकिन उहाँ शांति हो, लक्ष्मी के निवास हो, पति अउ पत्नी म प्रेम हो। कइसे? हाँ, अउ कोई बात ल कहीं कहाथे तेला इनकार मत करे करा। पति कहाथे त ओकरो बात ल मान, पत्नी कहाथे त ओकरो बात ल मान, सही बात ल नानचन लइका बोलथे, वहू बात ल माना। कई झन बेटी माई मन ह, "ए दे ल कर दान ना बेटी," "नइ करंव, हमीच करत हंव।" या, ओ तोर सिखोथे, अगले जाबे त उसने तोला करना पड़ही तोर ससुरार। मइके अउ ससुरार में अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन उसने माता रहय वो, हाँ, ओकर एके झन बेटी, ओकर नाम रहय फगनी। वो माला नइ कहंव, वो नइ कहंव। वो फगनी नाव होही तेकर पाँव परत हे भाई। हे नी? हव, वो माला नइ कहंव। वो कथा म हवे उसने। हे नी? एक झन के नाव रहय फगनी, ओकर माँ कहय गा, "ये दे नइ कर डारते बेटी," "नइ करंव तो," ओकर आदत पर गे। करे करे बर, लेकिन उसने कहय, "नइ करंव तो," कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भात ला नइ खा डारते या, "नइ खांव तो," कहे। अउ लाल भाजी चुरिस तहन धमका दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धागा। वो आदत पर गे, ओकर सज्ञान हो गे। अब लड़का देखे बर आ गे गा, फलदान हो गे, फलदान हो गे, दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात, अब बरात ले दुल्हा, अब दुल्हा आही त टिकान मिकान होही, तब आखिरी में सास ह समझाथे, हे नी, कहे लगे, "बाबू, आ तो आ।" "काय दई?" अइसे कहा। ओ, हे नी, फगनी के दई बताइस, अपन दमांद ला, "देख बेटा, सबो आदत ह एकर ठीक हे, एके ठन आदत खराब हे," किहिस। अउ उसने किहिस त दूल्हा डौका ल पसीना छूट गे ददा। काय आदत न काय आदत खराब। हे नी, अभी अभी बतात हे मोला बर बिहाव हो गे त। कथे कहीं गलत आदत खराब नइ हे बेटा, एला तियारबे भर मत, ओकर मन से करन देबे। तब पसीना ल पोंछिस ओ दूल्हा। अब नइ तियारंव भाई, मन से करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। अब चल दिस शादी होके त नंदिया के ओ पार ओकर, हाँ, हे नी, ससुरार, ए पार ओकर मइके। अब तीजा पोरा के समय आ गे। त ओकर भइया ल कथे, "जा न वो, नोनी लेवा के लान लेबे।" धरिन आठे के रोटी धरे अउ जांय पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे के रोटी धरे 8 दिन के पहिली तीजा ले जांय। देखत रहा। अउ मोटरा धर के आय तहन बेटी माई मन जान डारे। बस, एमे गुलगुला भजिया होही बहिनी। पहिली उसने तो हे, गुलगुला भजिया धर के आय। आइस ओकर भइया ह, "आ फगनी, ए खोल ना भाई।" "भाई, भइया, तइसे लाग।" निकल गे, सुंदर मुंह ढांकिस, गोड़ही लोटा म पानी दिस, पांव परिस। "कइसे भइया, कहाँ हे दमांद बाबू?" "वो तो वहाँ नौकर लगे हे भइया, उवत जाथे, बुड़त आथे।" "त बहिनी, मैं नइ रहंव रात भर, काबर तोर भौजी एके झन डर रथे।" हे नी, "मैं तीजा ले बर आय हंव तोला, अब एक काम करहू, दोनों झन आ जाहू, दमांद ल घलोक लान लेबे, एक रात रहू तहन आ जाहू अपन।" अइसे किहिस गा, "त रात भर रुक जा।" "नइ रुकंव बहिनी, अउ ले भात वात हवे दे, एको कांवरा खाहूं जाहूं," किहिस। भादो के महीना हे गा, भात वात खाइस, नहक गे, नंदिया ला जांग भर रिहिस पानी। हाँ, दिन बुड़िस तब ओकर घर वाला आइस त गरम पानी तिपो डार रहय। हाँ, आन दिन कहीं नइ पूछे ते ह, मइके जाय बर अब्बड़ इंतजाम। जाना हे मइके त नी, भारी दिमाग लगाथे दाई मन। हमर गांव के मन, तुमन ल नइ कहंव, हमर गांव डहर के मन। कहीं काम ल बनाना हे नी, वो दिन अघवा के तोला पानी दे दिही, खाय बर बइठार दिही, मतलब समझ जा, दार में काला बरी मसाला हे। हव, हमरे घर अघवा के पानी देथे नी, मैं समझ जाथंव, हाँ, ये 10,000 के करजा म बोरही हे। मीठ मीठ गोठियाही तहन जाने रह, अघवा के ओ दिन पानी दे दिही, ले न खा ले तहन बइठे रहो। हाँ, ये समझ जते, तुमन ल बतात हंव, सावधान रहू तुमन। छोकरा मन, तागा, नारी से देवता हारी हमन सकबो जी, देवता पार नइ पइते हे। ये, अब बइठी एके कांवरा खाबे तहन वो तो बगल में बइठे हे नी, लेबे नी, फलाना घर मिंजिन हे तहन ओकर बर लिस हे कथे। हमरो बर कहाँ लेबे इहाँ धान पान हो, कभू कहीं नइ ले दई, गो, लान वो पानी तो, आधा लोटा पानी छलक दे। हाँ, भात दे कबे तो थारी पटक दी, फूट जाय, टूट जाय। तहू खा ले कबे, तुही मन खा डारो, मर जा। टेंशन शुरू हो गे ना। अइसे? हाँ। अउ बने बने खाना हे माता मन करना, त हव म हव मिला दे। हाँ, मैं तो उसने करथंव। सीधा रही तेला, कइसे मान, जोरदार हे, वो खाही तहन तो जान डारही। कइसे? अई, सीधा रही तेला, हव कि तो बने रांध। अउ ते कहि दे ना, एमे नमक नइ डारे हस। तमाशा करत हस, का करत हस, कबे नहीं। बिहान दिन इतना नमक डारही, जहरा बरोबर कर। त गा, भाई माता मन के, हाँ, हमन ला परदेस काटना हे, 12 महीना जिहाँ नहीं तिहाँ रहना हे। हव, छव कथे, बहुत दुरपति ल कहि देथों, हव कहि। त गा, वो मन भोजन बनाथे हमर बर, कइसे हमर आज करेला ह कथे, भले वो छितरा गे, तब ले जोरदार। मन माने खो खो को लगत बता दे। हाँ, नाराज मत मानो, मैं उसने बोलइया चाहत नहीं, बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेकर खाए तेकर गाय जी। अब भाई सुंदर भोजन पात हन तेल कइसे नहीं गाबो? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो फगनी कहे लग गे हे, हम भैया तीजा ले बर आए रिहिसे, अउ तहूँ ल बलाए हे, अइसे किहिस गा। त कहाँ वो, मैं तो नौकर लगे हूँ, ते चल देबे। अइसे किहिस गा। अई वो, कहाँ जात रबे भाई के मत जाए सो। अई पहिली पहिना तीजा हे, सब बेटी बहिनी मन आही। अई वो, जाबो, खाक सुत दिस बिचारा, ओला कोचके गा। अई वो, अई वो, त कतक जुवार ले वो मरत रही। तोर मुँह टारबे बिहनिया अमरा दूँ किहिस। अब बिहनिया अमरा दूँ किहिस नहीं, वो रात भर नहीं सुते, माता माँ, नहीं तुमन अजमाहू। अभी 2 दिन कथा होए ना, भुलान दे। अउ कहि दूँ, काली तोर माँ घर जाबो वो कहि, वो रात भर नहीं सुते वो। कते कर हे रे गुड्डू के चड्डी हो कहि। वो जोरइच में समय बिता दी। अब ओती राय बार, चल ना वो, जाबो, रहा ना। एक कनी नहीं तोर तो अबाके तबाके कहे। वो 10 बजे के निकलइया हा, 5 बजा दी, दिन बुड़ा गया। वहाँ निकले बर मुश्किल होथे, एती जाए बर। हवा हे, हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये फगनी तैयार होके बिहनिया ले रात के गिरिस पानी गा, रज रज भादो के महीना हे, त गा, चिरी, बादर, पानी पूरा, हाँ, बोहाय लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, पूरा आय लग गे गंदन दंदन, पूरा बढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिहनिया कपड़ा लत्ता जोरदारी रहे, चल ना वो, चल ना, अच्छा चाहत बना, ऊंचे नहीं पीबे, नंदिया को पार तो हवे कहा। चाहा तक ल नी बनई। अइस नंदिया खड़ में गा, त पूरा आगे। कइसे? पहिली पानी पूरा आथे, ते में नहीं जाना चाहिए। नंदिया नरवा। कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। कइसे? हमर खेत ह नंदिया को पार हे गा। अब एक झन हमर घर कमइया हे, अब वो चुंदी झर गे बिचारा के। अरे रापा वो पार हे यार, मुहिल बांधे रथे। मैं जात महाराज की जधंग ले कूद दिस ओ। अब नंदिया तीर के त तौरत निकल गे, अउ खड़ तीर में गिस त फक ले उफलइस, अउ चुंदी नी रहय, चीला बरोबर चप ले ठन मार गे काय। से धरिस गा। त फेर बुड़िस खस ले निकल गे, अउ चुंदी रहतिस त नीलर बटा देतिस ओ। पहिली पानी पूरा आथे तेमे नी जाना चाहिए, कई ठन मटेरियल आ। अउ नंदिया पूरा आगे दम दम ले, हे नी, त वो पार के भैंसा ह ये पार चरत रहय, पानी में छेका गे रहय बिचारा। हे नी? वो पार के भैंसा ये पार चरत। अउ गिस नंदिया खड़ में तब कहे लगे फगनी, अइसने में कइसे जाबे दे पूरा हे। अउ नहका के लइक होतिस ते नहका देते। अई हम जाबो तई, अई वो जाबो, अई वो नंदिया खड़ में फटरत दिस वो। नी सकइस एला रात भर अई हो, अई हो, कहि तमाशा करे हे। अब पूरा पानी देखत तभो जहुँच कथे, देखिस ओ त भैंसा चरत रहय, अरे, ये भैंसा हमर गाँव के नी होय, जरूर वो पार। कि जुवार सटका टोरिस बड़े जान, अउ भैंसा चरत रहय तेन एक सटका मारिस गा। हाँ, कहि उठिस भैंसा। हाँ, कहि, अरे, दूसरा क्षेत्र में आगे हों तब मार परत हे। अउ वो पूरा में जझरंग ले कूद दिस दादा भैंसा। अब जझरंग ले कूदिस तब कहे लग गे, ए, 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 फगनी, कइसे? तोर कपड़ा लत्ता रहन दे, छोड़ दे, ये पूरा टही तान में अमरा दूँ, अउ तोला जाना हे ना? हाँ, त भैंसा पूछी ल धर चीज। वहू देख ले, प्राण ल नी देखिस, भरे पूरा ल नी देखिस। राब ले भैंसा पूछी ल धरिस, भैंसा सरसर सरसर जाथे, 50 किलो फगनी तीरा। अब आई नी, मध्यम धार तक बने गिस, अब मई धार में गिस त जादा रफ्तार रथे दादा। मई धार ह, भैंसा ल झेले लग गे, ला, ला, होइस भैंसा। अब ओतका बड़ भैंसा झेलाथे त 50 किलो धरे हे, फेर बुड़े, फेर निकले, फेर बुड़े, फेर निकले, भरे पूरा हे। अउ नावा नावा शादी होहे, कइसे? ओला देखिस त ओला कहे रहय, "गा झन तियारबे," कहे, "तियारबे झन, धर बेटा, मया म नी सक," भुला गे बिचारा, हे नी? ओ दमांद छोकरा कहे लग गे, "बने भैंसा पूछी धरे रबे वो फगनी।" एकर तो आदत रहय, "नी धरन तो," किहिस। "मई धर, नी धरन तो," किहिस, भैंसा ल 50 किलो हल्का हो गे, सर के भैंसा नहात गे, अब ये हे मई धार में बोहात। ये किलीबिली हो गे बिचारा, तरी डहर गिस अउ कूदिस, अउ जझरंग ले, अउ एकर तो दिमाग खराब हो गे, मरे जी एक जुवार उसने छोड़ दिस कहि। अब वो डेना मेना ल थोरे धरिस, मैं चूंदी ल धरिस। चल, चल, कहिके निकालत। अब गुस्सा अतका बढ़ गे, ते अतका पानी म तहन निहारिस, अब दू मुटका दिस होही। नी धरन तो, अइसे नी करन तो, दू मुटका परिस तब कथे, धरन तो कि। आदत ह सुधार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई चीज में ना इनकार करे के नहीं होय, कोनो कहाथे, कम से कम ओकर मर्यादा त राख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई बोल देथे, है ना, एदे ल अइसे कर देते, हाँ, हाँ। तोर से बन परही त कर दे, नहीं कोनो ल बता दे, दे ल कर दे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये चीज इनकार करे के नहीं हो, इनकार करबे त में अब्बड़ सजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।